নমস্কার দর্শক বন্ধুরা আজকের এই ভিডিওটি যদি আপনি মন দিয়ে শোনেন তাহলে আপনার জীবনের অর্থ সংকট দূর হতে বাধ্য। আজকের এই ভিডিও শুধুই একটি মন্ত্রের ভিডিও নয়, এটি জীবনের এক নতুন অধ্যায়ের সূচনা। বন্ধু, আপনার কি এমন কখনো মনে হয়েছে যে দিন যাচ্ছে, খাটুনি বাড়ছে, কিন্তু টাকা হাতে আসছে না? যতই চেষ্টা করছেন যেন কোথাও সব কিছু আটকে যাচ্ছে। সংসারের খরচ, ছেলেমেয়ের পড়াশোনা, ঋণের কিস্তি সব একসাথে যেন গলার ফাঁস হয়ে উঠেছে। বিশ্বাস করুন, আপনি একা নন। আজকের এই অর্থ সংকট, টাকার টানাটানির যন্ত্রণা, এটা হাজার হাজার মানুষের জীবনে কঠিন বাস্তব হয়ে দাঁড়িয়েছে। কিন্তু বন্ধুরা, এই কঠিন সময়েও এক আধ্যাত্মিক আশ্রয় রয়েছে, যেখানে আশ্রয় নিলে মিলতে পারে এই সব সমস্যা থেকে সুরাহা। আর সেই আশ্রয় হলে আর কেউ নন, স্বয়ং ধন এবং সম্পদের দেবী মা লক্ষ্মী। তিনি শুধু ধন দৌলতের দেবী নন, তিনি আমাদের জীবনে আনে নতুন আশার আলো। আজ বৃহস্পতিবার, মা লক্ষ্মীকে তুষ্ট করবার সেরা দিন। আর আজ আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি মা ঐশ্বর্য লক্ষ্মী এক গুপ্ত মন্ত্র। যে মন্ত্র আজ বৃহস্পতিবার যদি আপনারা শুধুমাত্র ভক্তি ভরে 108 বার নিজ কানে শ্রবণ করে, তাহলে আপনার জীবনের দরিদ্রতা চিরতরে দূর হয়ে যেতে বাধ্য। এটি ঘরে ইতিবাচক শক্তিও নিয়ে আসবে, তার সঙ্গে সঙ্গে অশুভ শক্তিকে আপনার সংসার থেকে অনেক দূরে রাখবে এবং মা লক্ষ্মীর আশীর্বাদকে এই মন্ত্র আপনার গৃহে চিরস্থায়ী করবে। তাই বলছি বন্ধুরা, আজ বৃহস্পতিবার আপনারা যতই ব্যস্ত থাকুন না কেন, 108 বার শ্রবণ করুন এই ঐশ্বর্য লক্ষ্মী মন্ত্র। এই মন্ত্রই জীবন বদলে দেবে আপনার। ওং শ্রীং হ্রিং ক্লিং ঐশ্বর্য লক্ষ্মী নমঃ। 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 ওং শ্রীং হ্রিং ক্লিং
ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं
ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐश्वर्यलक्ष्म्यै नमः।